जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। आज विधानसभा म विश्वास मत पेश करही सोरेन सरकार। रायपुर ले रांची पहुंचिस महागठबंधन के 32 विधायक, विशेष सत्र म होही शामिल। रक्षा मंत्री राजनाथ सिंह 5 दिन बर यात्रा बर मंगोलिया अउ जापान जाही। कांग्रेस नेता राहुल गांधी आज गुजरात जाही, परिवर्तन संकल्प सभा ला करही संबोधित। बांग्लादेश के पीएम शेख हसीना आज ले 8 सितंबर तक भारतीय दौरा म रही। लखनऊ के लेवाना होटल म भीषण आग, दू के होइस मौत, 18 लोगन ल निकाले गइस, 3 घंटे ले चलत हे रेस्क्यू। बिहार के पटना म गंगा नदी म नाव डूबिस, 55 लोगन रहिस सवार, 10 लोगन लापता। पश्चिम बंगाल के सीएम ममता बनर्जी हा साइरस मिस्त्री के निधन बर जताइस शोक। भारतीय सेना प्रमुख जनरल मनोज पांडे 5 दिन के यात्रा बर नेपाल पहुंचिस। सीएम योगी शिक्षक दिवस बर गुरुजन ला सम्मान करही, लॉन्च करही पांच पोर्टल। एशिया कप म पाकिस्तान ह भारत ला 5 विकेट ले हराइस, आखिरी ओवर म जीत लिस मैच। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।